जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? और आप मन के मोर चैनल में बहुत बहुत स्वागत है। आज हमन बनाबो सरसों के साग। तो चलो शुरू करथन। ये हरे सरसों के भाजी, और ये मैं एला भाजी भाजी निमार डाले हूँ और डेठा वाले भाग ला अलग कर दे हूँ। तो ये भाजी ला हमन दो तीन बार अच्छा से धो लेंगे और उबाल लेबो। तो उबाले बर एक मैं गंजी में रख दे हूँ गरम पानी दो गिलास, और जैसे गरम हो जाही एमे डाल देबो हमर धोए हुए भाजी ला। अब एला एक डपकना आए देबो। खाली एक ही घाव डपकाएंगे, ज़्यादा नहीं पकान, काबर कि एला हमन पीसबो। देख सकथो आप मन कि हमर भाजी हा डपक गिस हे। अब एला निकाल देबो, अब एला ठंडा करे बर रख देबो। ये हे मिक्सर जार, एमे लेबो हमर सफा भाजी ला ठंडा करे हुए, अब एला अच्छे से पीस लेबो। तो संगवारी हो, एकर आप मन देख सकथो कि मैं कत्तिक अच्छा से महीन पेस्ट एकर बना ले हूँ भाजी के। और गरम कढ़ाई में हमन डाल देबो 2.5 चम्मच तेल, और तेल ला हमन गरम होए ल देबो। तेल हमर जैसे गरम हो जाही, एमे डाल देबो आधा चम्मच जीरा, एक ठन सूखा मिर्ची और छः से सात लहसुन। एला मैं बारीक बारीक काटे रहे हूँ। सबको ला हमन अच्छे से भूंज लेंगे। जब ये भुंजा जाही, तब एमे डाल देबो प्याज और मिर्ची कटे हुए। मैं हा एकरा दू ठन प्याज ले रहे हूँ मीडियम आकार के, और तीन ठन हरियर मिर्ची और चॉपर में चॉप करे रहे हूँ। तो एला भी हमन अच्छा से भून लेंगे ब्राउन होत ले। एला भुने बर कम से कम 2 से 3 मिनट लग जाही संगवारी हो। एकर देख सकथो आप मन कि हमर प्याज मिर्ची भुंजा गिस हे। तो एमे अब डालत हूँ मैं हा दू ठन टमाटर, और ये टमाटर हरे देसी वाले जो अभी हमर ठंडी में मिलत हे। अब ये टमाटर खट्टा रथे, तो एला अच्छा से भूंज लेंगे हमन। तो संगवारी हो, साथ में मैं डालत हूँ नमक स्वाद के अनुसार। एला डाले में जल्दी से हमर टमाटर ह पक जाही, भुंजा जाही। नमक डाले के बाद अउ एला हमन 1 मिनट अच्छा से भूंज लेंगे। और साथ ही साथ एकर डाल देबो हमर सूखा वाले मसाला, आधा चम्मच हल्दी पाउडर, आधा चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच सब्जी मसाला और आधा चम्मच गरम मसाला और एक चौथाई चम्मच लाल मिर्च पाउडर। सब ला अच्छा से मिला लेंगे संगवारी हो। एकरा मैं डालत हूँ 2 चम्मच पानी। पानी डाले में हमर मसाला, सूखा मसाला हा अच्छा से सब तरफ भीन के मिल जाही। तो संगवारी हो, एला वो अच्छा से हमन 3 से 4 मिनट तक भूंज लेंगे बढ़िया से। बिना ढके एला एक कन पका लेथन, फिर से एमे चम्मच चला देबो, अब एला भूंज लेबो अच्छा से। त संगवारी हो, एकर हमर मसाला भुंजा गिस हे, एमे डाल देबो हमन मटरा। अब ये मटरा ला मैं हा 15 मिनट बर गरम पानी में भिगा के रखे रहे हूँ। अउ चम्मच चलात हुए एला भी हमन 1 मिनट बर भूंज लेंगे हमर मटरा ला, ताकि सफा मसाला ह हमर मटरा में मिल जाही। त संगवारी हो, 1 मिनट बर एला भूंजे हन। अब एकर डाल देबो हमर पीसे वाले सरसों के भाजी ला। आप मन देख सकथो, और सफा भाजी ला हमन डाल देंगे मटरा वाले मसाला में। और भाजी ला मसाला में अच्छा से मिला लेबो। अच्छा से चम्मच चलाते हुए हमन मिला लेबो, ताकि सफा मसाला हा भाजी में अच्छा से मिल जाए, सब फ्लेवर भाजी में अच्छा से आ जाए। और कटोरा ला धो के मैं हा एक कन पानी डालत हूँ और मिक्सर जार के ला भी धो के पानी डाले हूँ और थोड़ा सा गिलास में भी पानी डाल दे हूँ। तो ज़्यादा एमे पानी नहीं डालना है, पतला नहीं बनाना है, थोड़ा सा एक कन पकन देबो एला। तो संगवारी हो, 6 से 7 मिनट बर हमन एला पका ले हन और बीच में मैं हा एक कन एला चम्मच चला दे रहे हूँ। तो आप मन एकरा देख सकथो, भाजी के कलर ह कत्तिक बढ़िया से चेंज हो गिस हे। अब एकर हमर सफा भाजी ह अच्छा से भुंजा गिस हे, पक गिस हे। तो चम्मच चलाते हुए एला एक कनिक अउ हमन भूंज लेबो संगवारी हो। अउ एकरा डाल देबो हमन धनिया पत्ती, काबर कि हमर सब्जी ह चूर के तैयार हो गिस हे। अउ अतरी पान गाढ़ा हमला हमर साग ला राखना है। तो तैयार है हमर स्वादिष्ट सरसों के साग। तो आप मन देख सकथो, एकर हमर सरसों के साग ह बन के तैयार है। ये साग बहुत बढ़िया लगथे, आप मन रोटी पराठा अउ भात के साथ खा सकथो। वीडियो पसंद आइस होही तो मोर वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट्स कर दू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ जे संगवारी मन ह कर दिन हे, तेमन ला बहुत बहुत धन्यवाद। मोर वीडियो ला आखिरी तक देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।